दूगो जान के बीच में ऊपर वाला के है न चीज बनल के दूगो जान के बीच में छौरा छौरी सब मिला गेलै हाला भेल किच किच में ऊपर वाला के है न चीज बनल के दूगो जान के बीच में ऊपर वाला के है न चीज बनल के दूगो जान के बीच में ढेर दिन के बाद छौरा रहे जोशियाइल पतरा गेलै दुनू टाट गेलै पिटाइल रे भैया ढेर दिन के बाद छौरा रहे जोशियाइल पतरा गेल दुनू टाट बहुत पिटाइल छौरा छौरी से पूछा लगलै 10 आदमी के बीच में दुनू टाट पूछा लगलै 10 आदमी के बीच में ऊपर वाला केहन चीज बनेल दूगो जान के बीच में ऊपर वाला केहन चीज बनल दूगो जान के बीच में दूगो जान के दुनू साथ में रात बितैना रहै बेजोर में छौरा छौरी पकड़ा गेलै 4 बजे भोर में 4 बजे भोर में दुनू साथ में रात बितेने रहै बेजोर में पकड़ा गेल दुनू 4 बजे भोर में अरे महानंद के छोड़ के गेलै नीरज संगे